नाय नमः। ओं गणाध्यक्षाय नमः। ओं विघ्नराजाय नमः। ओं विनायकाय नमः। दैत्यमातुराय नमः। दिवमुखाय नमः। प्रमुखाय नमः। सुमुखाय नमः। कृतिवासे नमः। सुप्रदीपाय नमः। सुकनिधये नमः। सुराध्यक्षाय नमः। सुराग्ने नमः। महागणपतये नमः। मान्याय नमः। महाबलाय नमः। ओं हेरंबयाय ओं लंब चटराय नमः। ओं अश्वग्रीवाय नमः। ओं महोदराय नमः। ओं मधुत्कटाय नमः। ओं महावीराय नमः। ओं मंत्रिणे नमः। ओं मंगलस्वराय नमः। ओं प्रमदाय नमः। ओं प्रमदाय नमः। ओं प्रथमाय नमः। ओं प्राज्ञाय नमः। ओं विघ्नकर्त्रे नमः। ओं विघ्नहन्त्रे नमः। ओं विश्वनेत्रे नमः। ओं विरट्वये नमः। ओं श्रीवते श्रीपते नमः। ओं वाक्पतये नमः। ओं शृंगारिणे नमः। ओं अश्रितवत्सलाय नमः। ओं शिवप्रियाय नमः। ओं शीघ्रकारिणे नमः। ओं शाश्वताय नमः। ओं बलाय नमः। बलोतिदाय नमः। ओं भवात्मजाय नमः। ओं पुराणपुरुषाय नमः। ओं पूष्णे नमः। ओं पुष्करो क्षिप्त वारिणे नमः। ओं अग्रगण्याय नमः। శ్రీమూర్తి నందునకు తిరుమయానందునకు బాసుర స్తోత్రునకు శాస్త్రునకు సోమార్కనేతునకు సుందర కారునకు శ్రీ గణనాథునకును ఏకదంతము ఎల్ల గజ్జ వదనంబు బాగైన తొండంబు డోరకకు గలుగు జోకైన మూషికము సారి దివ్యకాళుచు